मायकल लोबोनचा विषय घेतला तो खूप महत्वाचा असा गंभीर असा आणि सरकारान त्याची दखलूय घेतिल्ली असा। एक म्हणल्यार जेन्ना टुरिस्ट येता वी एक्सपेक्ट हिम टू एन्जॉय द स्टेट इन डिफरंट फॉर्म्स बट बी रिस्पॉन्सिबल एट द सेम टाइम। एक करता म्हणजे स्पीकर साहेब ताणें जो प्रश्न घेतला बॅनिंगाचो डायरेक्टली जरी म्हज्या डिपार्टमेंटाक पडलो ना वी आयडेंटिफाय दिस पर्टिक्युलर ड्रिंकिंग ऑफ अल्कोहल एंड ड्रिंकिंग ऑफ ग्लास बॉटल्स ऑन बीचेस has been classified as a public nuisance under the Goa Registration of Tourist Trade Act 2001 and relevant provisions of the Goa Tourist Places Protection and Maintenance Act 2001. आम्ही स्पीकर सर ऑर्डर जी काढली 13 जानेवारी 2025 पर अपडेट करून serial number 10 is very clear की activities such as consumption of liquor in open and breaking of glass bottles etc. in tourist places is identified as a public nuisance and ताका स्पीकर सर anybody who is having this particular type of things either will be punishable with a fine of ₹5,000 up to 50,000 or shall be liable for action under section 223 of Bharatiya Nyaya Sanhita 2023. आता स्पीकर सर प्रश्न खंय येता प्रश्न येता की बॉटल्स बिचार कशे येता शेकवाले जे आमचे आसा ते बॉटल्स काय बिचार व्हरपाक दिना डिस्पेन्सिंग करून कोणी बिचार वता ते आमचे शेक भाव काडटा प्लास्टिकान घालून तांकां दिता प्लास्टिक जरी पडले आमी ते बीच क्लिनिंग एजन्सी काडटा प्रश्न खंय येता जे आमचे वाईन स्टोर असतात जे बाकीच्या कडे आमचे बॉटल विक्री असतात ते लोक जे घेता इज नॉट फॉर कन्झम्पशन इन पब्लिक प्लेसेस व्हेरी क्लियर ते खंय व्हरून ते घरा कडेन पी आनी कितें ताजे खातीर बरें आसा दीस पीपल समटायम्स कम ऑन द बीच तांकां दिसता बापायले बेस कशें एंड दे ट्राय टू मिसयूज दीस पर्टिक्युलर प्लेस की हांगा जाय ते आपूण करूंक शकता कुछ भी कर सकते हैं ताच्या खातीर स्पीकर सर जरी आमी हो न्यूसन्स आयडेंटिफाय केला आणि इन्सिडेंट ऑफ ब्रोकन ग्लासीस स्पीकर सर हाजेर आमी पूर्ण फोकसूय दवरिल्लो आसा नंबर ऑफ केसीस हॅव रिड्यूस्ड 22 समज जवळ जवळ 2 आशिल्ल्यो 23 4 आशिल्ल्यो 24 जवळ जवळ 20 जाल्यो जाल्यार 25 आज 6 म्हयने जाले एकूय केस रिपोर्टेड ना।